आज मोला डर लागत हे कि मोला कोरोना झन हो जाए बोल के, लेकिन आप ला डर नहीं लागत हे, काबर कि तैं चाला घूम के आत हस। छुबे झन कका, कोरोना हो जाही। तोला चना कोन लेके गे रिहिस बता ना, मुंह में लाड़ू भराए हे। बेटा। तहीं लेके गे रहे दुकालू। सबके सब मास्क लगावा, अउ जेकर कर नहीं है, खेड़हा भाजी के पत्ता लगावा। खेड़हा पान लगा ला, कोरोना नहीं हो पाएगा। है? बता ना। अबे धीरे बोल। खेड़हा भाजी लेके आही त भाजी बना के खाबो सबके सब, समझे अब? का दिमाग पाए हस रे कोदू, मजा आ गे। अबे जब ले लाल चड्डी पहनत रहे ना, तब ले ही दिमाग। खेड़हा पत्ता? छी, खेड़हा पत्ता के मास्क नहीं लगावा। ये टूरी हा खेड़हा पत्ता के मास्क नहीं लगावा कहत हे। अब कैसे करबे? कैसे नहीं लगाही मास्क? ए हा का, एकर बड़का दई, एकर बाबू, एकर, एकर कका, कका। एकर कका। बहिनी, बहिनी। एकर बहिनी, एकर। अब चुप ना रे चड्डी धोवा। सब लगाही मास्क। हमर भांची सही कहत हे, पत्ता के मास्क काबर लगाबो? तैं कैसे बीच में बोल दे रोगहा? मैं बोल दे ना, खेड़हा वाला मास्क नहीं लगावा, मतलब नहीं लगावा। नहीं लगावा। साले नगरा करके मारे साले ला। जा त पत्ता मन कर। घुस तो नोनी। अब धर कांदा ला। अब कुछ नहीं कहन दादा। ओ तबे, ओ तबे। मैं खेड़हा मास्क लगाहाँ, मैं खेड़हा मास्क लगाहाँ। कोन कहत नहीं लगावे कहिके? मत लगाहाँ। मैं खेड़हा मास्क लगाहाँ, मैं खेड़हा मास्क लगाहाँ। कका, का करत हस गा? बस देसी दारू के इंतजार में खड़े हंव। कल के ऑर्डर दे हंव साले ला, अभी ले आय नहीं हे, ले बता भला। अउ तैं तो जानत तो हस, ले दे के मोर शादी होने वाला हे। अउ कल लॉकडाउन खुलत हे भाई, शादी में आबे हे। कका, सुने में आय हे लॉकडाउन फेर बढ़ गे। लॉकडाउन फेर लग गे, लॉकडाउन फेर लग गे, टोर साले ला, टोर साले ला। भगवान जानत तो हस, ले देख मोर शादी होवत हे, रंडवा मर जहाँ असन लागत रहिस हे भाई। लेकिन साले लॉकडाउन फेर लग गे, अब मैं कैसे करा भगवान?